सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर, यानी कि मोर नाम से चैनल हे, ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू, ताकि आप मन ला अच्छा अच्छा वीडियो ला के दिखा सकन। अउ हाँ, कमेंट जरूर करहू, ताकि मोर कमी ला मैं सुधार सकूँ अउ अच्छा अच्छा अउ वीडियो ला के दिखा सकूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो शूटिंग चालू हो गे संगवारी हो, सब कोई अपन अपन मगन हे, मेकअप करे जाथे। सबले पहले तो राजू भाई तो अपन मोबाइल में मगन हे अउ सब कोई हमन हम मेकअप में। अउ देखलाथन आगे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे जमुना साहू अउ हमन ह जात हन आज मलांज कुड़ुम शूटिंग में। आज के ब्लॉग वीडियो में ले चलथन हमन ह आगे के भैया मिलाओ। छोटे मिलाप राम। भैया, का सदमा म हस गा? हाय गाइस। कुर्ता के सदमा में। ये बारे में ना हमार पूनम दीदी कुछ जानकारी दी भाई। चुप रे कुतिया। चुप रे कुतिया। हमार ग्रुप के मेन लीडर, चल ना जी, बोल ना, बोल ना, बोल। बोल दे, बोल दे। का बोलूं रे? चेहरा दिखा दे। पहले चेहरा पर दिखा बस। जय चेहरा दिखा, बोले नहीं लगे तेरा। मैं हूँ पिंकी। अउ हमन जात हन शूटिंग करे बर मलांज कुड़ुम। अउ पानी भी गिरत हे। अउ पता नहीं किस टाइप बहुत ज्यादा बारिश होत हे। आज के शूटिंग कैसे रही ते पता नहीं है। तो आगे ले चलते। लेकिन फुल मस्ती करबो आज। चलो अब आगे ले चलथन, आगे के वीडियो शूटिंग के टाइम में लाइक दू, सब्सक्राइब करू। अब ये तो रही हंसी मजाक गोठ। अब सतीश सर भी तैयार हे, उत्तम भैया भी तैयार हे, अउ हमर गाना के हीरो हीरोइन भी तैयार हे। आगे ले चलथन, हमन तो गाड़ी में बैठ गे हन संगवारी हो। ये नोनी मन टाटा करत हे, ये राजू भाई तो उंगली दिखलात हे। अब गाड़ी तो चालू हो गे हे संगवारी हो। अब कांकेर के नजारा ले दिखलाबो संगवारी हो, जो कि बस स्टेशन से सीधा दिखथे वो पहाड़ हा। बताए जाथे कि ऊपर में तालाब हे, ओला देखे बर गाड़ी में भी जा सकथे अउ पैदल भी जा सकथे संगवारी हो। अब तो लोकेशन में पहुंचने वाला हन। ये लोकेशन में पहुंच गए संगवारी हो, नाश्ता चालू हो गे सब झन के। सबले पहली बताया जाथे कि नाश्ता करबे तभी ऊर्जा आथे करके, तो सब कोई अपन अपन नाश्ता करत हे। अउ आप मन ला दिखलाथन मस्त दृश्य, यहाँ के जो झरना हे ओला दिखलाथन। ये हे मस्त दृश्य, यही जगह होही संगवारी हो हमन के पहला शूटिंग। शूटिंग के तैयारी हो गे हे, अउ मैं भी तैयार हो गे हूँ संगवारी हो। देखो थोड़ा पगड़ी थोड़ा अंते तंते बन गे हे, क्षमा करहू एमा। तो संगवारी हो, पहला शॉट तो हो चुके हे। अब सबो कोई थके मांदे, बेचारा खाना भी नहीं खाए हे। अउ ये तो मैं कस के नाचे भाई, थक लाग गे। हाँ, ये तो कस के नाचे हे। अउ ये हे भीम भाई। गोड़ पिरात हे। एकर गोड़ हाथ पिरावत हे रे भाई। ए दीदी मन तो मस्त मोबाइल कोचकत अपन अपन। जमना, ये ले स्माइल देल के हे, स्माइल के कमी पड़े हे, ऐसे बोलिस हे। हाँ, फिर तू चिपकाल किस हे। हाँ, ए भाई मन तो अपन अपन सब मोबाइल में लगे हुए हे। ये दे। हाँ, हमार निर्देशक पूनम गिजिल हंसते हुए। और सब कोई अपन अपन मोबाइल में जमे हे, लगे हे। लोकेशन देख लो संगवारी हो। और ये हरे शौचालय, अगर जोरदार लगही तो यहाँ हाग मूत सकथो। गांव के नाम हे दे। अब ले चलथन हमर शूटिंग कैसे चलत तेला। एती दिखलाथन कि का का शूटिंग होत हे अउ कौन से दृश्य दिखलाना चाहत हन तेला। अउ सब कोई तो मस्त अबिन बैठे हे, अबिन का हे ना कैमरा सेट करत हे, सतीश सर भी अभी थोड़ा आराम करत हे। अउ हमर दीदी जो कि बिंदास बहुरानी से जाना जाथे, ओला हमन आप मन दिखलाथन। ये हमर दीदी जो कि छत्ता धर के बैठे हे, काबर कि पानी भी गिरत संगवारी हो, अउ पानी गिरत में हमन शूटिंग करत हन। अउ सतीश सर बहुत दिन के बाद इंस्टाग्राम में ऑनलाइन आइस हे, तो दीदी अउ सतीश सर ऑनलाइन में दिखत हे। अउ अब सब झन तो देख डरो संगवारी हो, थोकनी माहौल देख लो, मैं कैसे दिखत हूँ तेला। जय जोहार संगवारी हो, आज हमर मन के शूटिंग के दूसरा दिन हे। तेमे हमन मन केसरी। नहीं, अभी तो कांकेर में हन, कल रहिस मन केसरी में। अउ आज हमन कांकेर में आ गए हन। तो कांकेर के देख सकत हो पहाड़ वाला दृश्य। आज यहीं हे शूटिंग हमर मन के। आधा मेकअप हो गए हे, मतलब मेकअप होय नहीं हमर मन के। सीधा देख तो। ए भाई राजू हरे हर बार देख देख के कथे काला दिखलाई भगवान जाने यार। अब मैं थोड़ी बांधा तेला देखात भाई, ये मन अघवा अघवा के बांध डारत हे, मोला पिछवा देथे। तो देख सकत हो, हमर विदित भाई मन तो मोबाइल कोचकत हे, वो बहिनी ह देखत हो कैसे का सोचत भगवान, आज घर जाए बर सोचत हस का ते ह। मतलब एक घर के बहुत याद आत ऐसे लगत हे। आज हम लोगन के तीसरे दिन हो गए, विदित भाई हरे ह और ये हीरोइन। अभी आवत हे का? मतलब बनने वाला हीरोइन नेक्स्ट के। हाँ। नहीं बनो। और संगवारी, हाँ, एक झन कोन हरे? राम भरोसा। और देख सकत हो हम भीम भाई, भीम तो देखना, वहू का याद करत भगवान जानत हे। तो संगवारी हो, दिखलाथन आगे। वीडियो बनाओ, चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो बनाएंगे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन के अब गाना लास्ट हो गए, अभी जाए बर हमन सब तैयार हो गए हन, घर जाए बर अपन अपन। ये दे सब कोई कपड़ा उपड़ा सब निकाले अपन।